हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। किशन मानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा होगा हम लोग। और दोस्तों, हम बहुत ही छोटा सा, बहुत ही प्यारा सा झूमर गीत सुनाते हैं। तो आप लोग के कैसे लगे कमेंट कर लो। और प्लीज़ रिक्वेस्ट करते नहीं कि एकदम 1 मिनट से ज़्यादा नहीं खे तो आप लोग फुल वॉच करके देखो। बनवा जाले मोरे लाला नवा तोरे करनवा के कई, बनवा जाले मोरे लाला नवा तोरे करनवा के कई, तोरे करनवा के कई हो, तोरे करनवा के कई, तोरे करनवा के कई हो, तोरे करनवा के कई, बनवा जाले मोर लाला नवा तोरे करनवा के कई। राम लखन दुनो भैया गईले 14 वर्ष बनवास, राम लखन दुनो भैया गईले 14 वर्ष बनवास। संगमा जाली मोरे बहुआवा तोरे करनवा के कई, संगमा जाली मोरे बहुआवा तोरे करनवा के कई, तोरे करनवा के कई हो, तोरे करनवा के कई, बनवा जाले मोर लाला नवा तोरे करनवा के कई। बढ़िया।